एह् तुसेंगी अपने इत्थूं दे पुजारी नौ देवियें दे तुसेंगी दर्शन कराङन, पूरी गुफा दसङन तुसें केह् केह्। दस्सो पुजारी जी। यहाँ पे नौ देवियों के दर्शन है सामने। ये सामने नौ देवियां दर्शन, ये तिलक दे मुकुट लगे दे न, ये नौ दुर्गा माता दे दर्शन न। सारी देवियां कट्ठे विराजमान न। इंदे नांऽ न शैलपुत्री ऐ, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटे, कुष्मांडे, स्कंदमाते, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, सिद्धात्री। इस साइड ते गणेश भगवान दे दर्शन, ते तिलक लग्गे दा वाइट आह्ला, एह् अर्ध गणेश दे दर्शन। पिच्छे पंज पांडव दे दर्शन, इक पिंडी अग्गें, चार उंदे कन्नै, पिच्छे पंज पांडव दे दर्शन। एह् दर्शन इद्धर नौ देवियां। एह् पंडित जी होरें, महंत होरें गलाया हा कि एह् माता दे चरण ते ओह् सामनै गणेश भगवान ते एह् अपना पूरा शिव परिवार ते पूरी दिक्खो माता दी कि'यां लीला बज्झी दी ऐ इत्थै। कुदरती तौर उप्पर बनी दी ऐ, कुसै बनाई निं ऐ। तुस दिक्खी सकदे ओ, आई सकदे ओ। रियासी थमां कटरे जाने दे रोड उप्पर बिल्कुल एह् ऐ। जै माता दी। अग्गें बी दसदे चलने आं तुसें अस।